असलामु व्यूअर्स अॼु असां हिकु सीरीज़ शुरु करण वारा आहियूं जनरल नॉलेज जीअं टॉपिक आहे अॼु असांजो मार्शाला इन पाकिस्तान विथ डेट एंड टाइम माना मार्शालाऊं केतिरियूं असांजे पाकिस्तान में लॻियूं ऐं घणियूं लॻियूं ऐं कहिड़ी कहिड़ी डेट ते लॻियूं अॼु असां उनजो डिस्कस कंदासूं फस्ट मार्शाला लॻी आहे असांजी सत अक्टूबर 7 सौ 1958 जेका सिकन्दन्दन्दन्दर मर्ज़ा ऐं ॿी मार्शाला असांजी लॻी आहे पंजवीह मार्च उणिवीह सौ उणहतरि जेका जनरल जूह आहीं ऐं टी मार्शाला असांजी लॻी आहे पंज जुलाई उणिवीह सौ सतहतरि जेका ज़ियाल आहीं ऐं चोथीं असांजी मार्शाला लॻी आहे ॿारहं अक्टूबर उणिवीह सौ नानवे जेका जनरल परवेज़ मुशरफ़ अॼु असां चइनि मार्शाला जो डिस्कस कयो अगरि तव्हांखे मुंहिंजो वीडियो पसंदि आयो आहे त चैनल खे लाइक सब्सक्राइब कजो